अस्मद्गुलेश्वरं दैवं अस्मत्शत्रुविनाशनम् अस्मदिष्ट प्रदातारं जास्तारं प्रणमाम्यहम् पंचरत्नाख्यमे सत्यो नित्यो सुप्तं पटे नरः तस्य प्रसन्नो भगवान् जास्ता वसति मानसे यस्य धन्वन्तरी माता पितो रुद्रों शक्तिर्मः तं जास्तारं वन्देऽहं महावैद्यं दयानिधे ओम भूतनादाय विद्महे हरिहरपुत्राय धीमहि शास्त्रतन्नो प्रचोदयात् ओम श्री भूतनाथ सदानंद सर्वभूत दयावरः रक्ष रक्ष महाबाहो तुभ्यं नमो नमः तुभ्यं नमो नमः तुभ्यं नमो नमः तुभ्यं